आप सब मेहमानों रो मारवाड़ी हुंकारे बातों में घणे मान हूं बहुत बहुत स्वागत है। आज आपने राजा वीर विक्रमादित्य री एक ऐसी बात सुणावूं, जिणे मों राजा वीर विक्रमादित्य ने एक अप्सरा ठगणे वास्ते आवे, लेकिन वो एक सत्यवादी राजा एक अप्सरा रे कनूं ही बिल्कुल नी ठगीज्या। आप इत्ता हावसेत एक बेताल रो साथ लियो और उण साथ हूं उण इंद्र भगवान री जकी अप्सरा ही, उण अप्सरा ने ही आपरी नगरी रे मों हरान बारे मेल दी। वा बात है, राजा भोज उण वीर विक्रमादित्य रे सिंहासन रे माथे बैठण वास्ते जावे और जिण समय रे मों उण सिंहासन ने नजदीक जावे, वे सब पुतलियां डग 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 हंसणी चालू वे। और उण मों एक पुतली आन राजा भोज ने के, राजा, आप अगर वीर विक्रमादित्य रे सिंहासन ने माथे बैठणा चावो, तो हेंगों हूं पहला आप अण सिंहासन ने योग्य बणो, अण सिंहासन ने आप लायक बणो, इंज आप अण सिंहासन ने माथे नी बैठ सको। तो राजा भोज के, इण सिंहासन ने लायक बणने वास्ते मने करणो कांई पड़ी? आपने करणो ओ पड़ी, आप पहला तो उण राजा वीर विक्रमादित्य जके रस्ते हालता, उण रस्ते हालणा हीको। तो वा पुतली राजा वीर विक्रमादित्य री एक बहुत ही सुंदर बात राजा भोज ने हुणावे और बा बात मैं आपरे हमें आज नजर करूं। हुंकारा तो अपणे हाथे दे, हदई दे जकाई जे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एड़ी बात है। वा पुतली। हाँ, हाँ। राजा भोज ने के, राजा, आप हुणो म्हारी बात। अरे। आप अण सिंहासन ने माथे बैठणा तो चावो हो। हाँ भाई। पण अण सिंहासन ने आप लायक बणनो पड़ी। हाँ, हाँ। क्योंकि इण सिंहासन ने आप लायक नहीं हो। अरे। इण सिंहासन ने माथे राजा वीर विक्रमादित्य बैठता। हाँ। और वे बैठता जणो ऐसो न्याय करता, हाँ भाई। दूध रो दूध, पाणी रो पाणी करता। हवे। आपरी नगरी रे मों बिल्कुल कष्ट आवण देता ही नी। हाँ। चाहे बोरे मों कितो ही बिको पड़ जातो, लेकिन आपरी नगरी रे लोगों ने, आपरा नगर रा जका भी गरीब हा, वोने कदी दुखियारा नी देखणा चावता। हाँ, हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य रे नगरी रे मों, हाँ। एक समय रे मों एक कोई देवी रो मेळो हो। अरे। तो उण मेळे रे मों राजा आपरा जका मंत्री हा, संतरी हा, कोमदार हा, पहरेदार हा, बोने सबोने हुक्म दियो। हाँ भाई। आप जावो अण सरयू नदी रे किनारे। हाँ भाई। देवी रे मंदिर रे मों आज हूं 2 दिन पछे एक मेळो है। अरे। उण मेळे रे मों हाँ, हाँ। दूर दूर हूं बहुत ही ज्यादा श्रद्धालु आवेला। उण श्रद्धालुओं वास्ते एक अच्छी व्यवस्था होणी जरूरी है। हाँ। व्यवस्था होणी चाहिए। हाँ। क्योंकि बे इतनी दूर हूं आई और बोने अठे रेवण नी, बेवण नी व्यवस्था नी हुई, तो बे अठे आन कांई करी? हवे। बे दुखी हुई तो दूसरी बार कदी आवे ही नी। तो राजा रे कहणे हूं, राजा रा जका संतरी हा, हवे। मंत्री हा, हाँ, हाँ। बे सब गया, जको उण मंदिर रे आड़े पाड़े हवे। जो भी मिनखों रे रेवण वास्ते एड़ी जकी व्यवस्था ही, हाँ। बा व्यवस्था एकदम मजबूत करणी शुरू करी। ओहो। उण समय रे मों उठे राजा इंद्र भगवान रे हामे चौपट खेलती एक अप्सरा। हाँ। वा अप्सरा केड़ी चौपट खेलती, इंद्र भगवान ने बा हरा देती। ओहो। इतनी खतरनाक बा चौपट खेलती। हवे। तो उण समय में कांई है पन्नालाल, इंद्र भगवान ने उण अप्सरा कह्यो कि इंद्र भगवान, हाँ। मैं जाऊं मृत्युलोक रे मों। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य के पर दुख भंजन है। हाँ। तो मैं मारी नगरी रा लोगों ने थोड़ो दुख देऊं और उण नगरी रा लोगों रो दुख राजा वीर विक्रमादित्य हुणे या नी हुणे, इण बात रो मने तुमार देखणो है। ओहो। तो इण बात रो तुमार देखण सारू बा अप्सरा राजा वीर विक्रमादित्य री नगरी रे मों आई री। हवे। और इंद्र भगवान कह्यो, हाँ, हाँ। अगर थे उठे दुख दियो, वो राजा वीर विक्रमादित्य है। हवे। पर दुख भंजन है, बहुत चतुर राजा है। हाँ, हाँ। अगर उणने तू पकड़ में परी आई, हाँ, तो वो थने कईं कियो ही नी छोड़े। ओहो। पसे थारे में बहुत ही बुरा हाल वेला और म्हारे तक अगर शिकायत आई तो मैं ही थने दंड देऊं। ओहो। और वा अप्सरा बोली के राजा, मैं उठे जा दुख करनी नी दूं। हाँ। मने तो तुम्हार देखणो है, राजा विक्रमादित्य पर दुख भंजन है या नहीं है। हाँ। वो पर दुख भंजन होण रो दावो करे है, पर दुख भंजन है। हाँ। इण बात रो मने तुम्हार देखणो है। हवे। तो बा पन्नालाल अप्सरा उठूं रवाना हुई है। हाँ। और उण देवी रो जको मंदिर हो नी, हाँ, उण मंदिर रे हामी एक महल बणा दियो बढ़िया। हवे। अप्सरा। हाँ। उण बढ़िया अच्छो महल बणायो है। अठीनूं राजा वीर विक्रमादित्य रा, अरे, बे जका आदमी स्यारों मेर उठे साफ सफाई करावे। हाँ। और नजदीक नजदीक में जित्ता घर हा नी, बोने कह्यो, भाई, 4-7 दिन वास्ते आप यूं करो, घर है खाली कर दो। हवे। थोने कोई तकलीफ नी आवण दो। हाँ। थोने राजा थोरे जरूरतमंद चीज है जको उपलब्ध कराई। हाँ। आप यूं करो, थोने रेवण वास्ते घर बार देन उठे हालो परा थे। घणा दिन नी है, 4-7 दिन। हाँ। आपने आ जगह खाली करणी है। अरे। क्योंकि अठे बारों यात्री आई, हाँ, बे अण जगह रात रही। हाँ। रात रुकी जणो मैं जणो भाई थोने तकलीफ नी आवे और वो यात्रियों ने तकलीफ नी आवे। हवे। बे यूं केवता केवता लोग तो हैंग बोरी मोनता सा। हाँ। यूं करता करता बे उठे उण महल तक पूग गया, जठे अप्सरा महल बणान बैठी ही नी। हाँ। उठ तक पूग गया। ओहो। उण महल रे मों आन अप्सरा ने कह्यो, भाई, ओ महल किणरो है? अप्सरा कह्यो, म्हारो महल है। हाँ। तो अठे तो म्हारो घर है। हाँ। तो के थोरो घर वे, थोने ये 4-7 दिन वास्ते खाली करनो पड़ी। अरे। थे यूं करो, बीजी जगह रो, एन थोने रेवण वास्ते कोई जगह दो। अठे बारला यात्री आई, एन थोरी शांति भंग नी वे, एन वे ही होरा रे। हाँ। इण वास्ते थे 4 दिन उठ नी है तो दरबार में हाल जाओ। हवे। तो वा सुंदरी वने कह्यो, रे भाई, अठे यात्री आई, म्हारी तो बिल्कुल शांति भंग होणी नी चाहिए। हाँ। अठे भले यात्री आवो मत आवो, उण मने कईं लेणो देणो नी है। हाँ। म्हारी शांति तो बिल्कुल भंग नी होणी चाहिए। ओहो। मैं अठूं अण रस्ते रे आडी दीवार कर देऊं। हाँ। तो वा मोटी पोळ बणावड़ी ही नी। हाँ। उण पोळ रे वस में उण कने एक त्रिशूल हो। हाँ। अप्सरा कने। हाँ। भगवान शिव रे दियोड़ो। अरे। उण त्रिशूल ले परी एन मोटी एक दीवार खोंस दी। ओहो। बा दीवार खोंसी है। हाँ। दीवार इतनी मजबूत खोंसी पन्नालाल। हवे। इत्ता बे जका राजा रा आदमी खप्या नी। जेसीबियों तो पहला होती कोनी। हाँ। मोटा मोटा घण हा। हाँ। घण ले लेन बे खप्या पण बा दीवार दुड़ी कोनी। हाँ। दीवार तो हेठी पड़ी नी। हाँ। और देवी ने कह्यो, देवी एकदम नाराज होगी, री बळगी। हाँ। तो बे डरता उठूं रवाना होया। हाँ। जान राजा वीर विक्रमादित्य रे आगे पुकार करी है। हाँ। के राजन, आपरे बीजो तो साफ सफाई रेडी रेट करवा दी। हाँ। कोई तकलीफ नहीं है। हाँ, हाँ। पण उण मंदिर रे कने एक महल बण्योड़ो है। अरे। उणे मों एक इंद्र भगवान रे अप्सरा जैड़ी औरत रे। हाँ। उणियारे री बहुत सुंदर फूटरी है। अरे। लेकिन उणे मों गुण नहीं है। हाँ। बा हृदय री बहुत कठोर है। अबे। मैं उणने बात करी, किसी भी तरह उणने हमजाई, पण बा बात मोरी हमजी नी। हाँ। मैं उणने कह्यो, अठे देवी रो मेळो भरीजे, दूर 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 श्रद्धालु आई, बारे रेवण ने जगह सहीजे और आपरे रेवण वास्ते दरबार रे में उठे व्यवस्था कराऊं, आप उठे हाल जाओ। हाँ। फिर भी वा देवी मानी नी। ओहो। मैं कह्यो, राजा वीर विक्रमादित्य रा सैनिक हो और राजा वठे आई पसे आपने हटणो पड़ी। हाँ। बा के राजा कोनी, कोनी आओ, मैं अठूं हटूं नी। ओहो। वा भाई, राजा कहे हुआ कईं कोनी, मैं उणने बात कर लें। हाँ। तो दूसरे दिन सुबह दिन उगते ही और राजा उठे पूग गया। ओहो। राजा उठे पूगा, राजा कहे, हे देवी, आप कुण हो? हाँ। और आपने म्हारे जको सैनिक है, म्हारा हाली बाळ दिया अठे आया, आपने अगर दो शब्द कह्या वे, तो आप, मैं इण नगरी रो राजा हूँ, म्हारो नाम वीर विक्रमादित्य है, मैं आप कनूं माफी मांगूं। ओहो। वा अप्सरा के रे राजा, आप इण नगरी रा राजा हो और म्हारे कनूं माफी मांगो। हाँ। और मैं माफी थाने कहूँ दूं? हाँ भाई। आप ने माफी है। अरे। तो के मने माफ करियो वे तो यूं करो, आ जकी दीवार है जकी हैंग आगे हटा दो। हाँ भाई। नहीं राजा, दीवार यूं नहीं हटे। हाँ। अरे दीवार यूं नहीं हटे तो दीवार हटी कीकर? हाँ। दीवार हटाने वास्ते थाने म्हारे हाथे चौपट खेलणो पड़ी। ओहो। चौपट रे मों एक एड़ी शर्त राखो। हाँ भाई। अगर आप चौपट रे मों पासा जीत गया, हाँ भाई। तो दीवार आगे हट जाई, हटा द्यां। हाँ। अगर थे नी जीता, हाँ। तो मैं कहूँ जो थाने करणो पड़ी, हाँ। और म्हारो गुलाम बनणो पड़ी। अरे। राजा मन में विचार देखियो रे, आ कौंटा केड़ी चौपट खेले और कित्ती खिलाड़ी है, ओपे तो इत्ती चौपट पासा इत्ता घणा खेलिया नहीं। हाँ। ओपे खेलिया शौक वास्ते, और आ कीकर तो खेले है, कीकर नी खेले, को नी, हमारा हरा दे, भले कोई दाव माथे लगा दे तो कड़ी करे। हाँ भाई। उणने कहे मैं जरूर चौपट खेलूं। हाँ। और 101 टका थारे हाथे चौपट खेलूं, पण आज री मने टेम देणी पड़ी। ओहो। काले इण टेम री और इण जगह आन मैं चौपट खेलूं, एन आप तैयार रहिजो। हाँ। तो राजा विक्रम, आज तू खेले कोनी, काले खेलने आई, म्हारे तो कईं कोनी, काले आजे रो। हाँ। तो राजा उठूं रवाना होया। हवे। राजा मन में विचार देखियो, भाई उठे जावो हो। हाँ। और बा कौंटा केड़ी स्त्री है, कित्ती बा खिलाड़ी है। अरे। इण बात रो आपां ने ठा है नी। हाँ, हाँ। उठे गयो ठा पड़े। हाँ। लेकिन उण हरा दिया तो आपां ने वश में कर लेई, पसे बा आपां कनूं कौंटा कईं काम कराई। हाँ। इण वास्ते उण बेताल ने याद कियो। अरे। राजा वीर विक्रमादित्य। हाँ। कहूँ है कि पन्नालाल बेताल हूँ दोस्ती खूब अच्छी रेवड़ी। हाँ, पहला री। हाँ, पहला री। बेताल घणा दिन पीठ माथे सड़ियोड़ा रिया राजा वीर विक्रमादित्य रे। हाँ। तो अच्छी दोस्ती। हाँ। और इण कारणों बेताल ने बुलायो, बेताल उठे आन हाजिर वे गयो। हाँ, हाँ। कहो राजा, म्हारे वास्ते कहूँ आज्ञा है? बोलो, आप मने क्यों बुलायो? हाँ। कहो बेताल, बीजो तो कईं आज्ञा है नी। हाँ, हाँ। इण पृथ्वी रे माथे, इण संसार रे मों, चौपट रे मों हेंगूं ज्यादा अच्छो खिलाड़ी कुण है? हाँ। म्हारे चौपट हीकणी है। अरे। तो वो बेताल कहो, राजा म्हारी बात हुणो। हाँ। इण संसार रे मों सबूं बड़ो और अच्छो खिलाड़ी चौपट रे मों है तो देवराज इंद्र है। ओहो। देवराज इंद्र जैड़ो अण पृथ्वी रे माथे और तीनों लोकों रे मों कोई खिलाड़ी नी है। हाँ, हाँ। देवराज इंद्र जैड़ो। हाँ। तो के भाई यूं कर, तू मने देवराज इंद्र कन लेन हाल। हाँ, हाँ। मैं थने पीठ माथे घणो ही उसायो। हाँ। थने घणा ही हिंडा खणाया। हाँ, हाँ। हमें थू मने आज स्वर्ग रे मों लेन हाल। हाँ। मैं देवराज इंद्र कने जाऊं और अच्छी चौपट हीक न आऊं। हाँ। तो पन्नालाल उण विक्रम कह्यो, जणो उण बेताल बात मान ली। हाँ। बेताल के म्हारी पीठ रे माथे बैठो और मैं घड़ी एक हूँ आपने इंद्रलोक ले जातो। ओहो। तो बेताल उठूं विक्रम ने लेन उड़ियो है। हाँ। सीधो इंद्रलोक रे मों बार दरबार रे माथे पूग गयो। हाँ। इंद्रलोक री जकी अप्सरावां ही बे आडी ऊभी, कह्यो, भाई आप इधर जाओ, हाँ। कुण हो? उण कह्यो, मैं पृथ्वीपति हूँ। हाँ। राजा विक्रम म्हारो नाम है और मैं देवराज इंद्र रे दरबार रे मां आयो हूँ। ओहो। तो उण अप्सरावां की तो आप जा सको, कईं कोनी। हाँ। बे बारले पाए ऊभा ही हा। हाँ, हाँ। बेताल और राजा विक्रम। हाँ। राजा विक्रम री देवराज इंद्र माथे नजर पड़ी। हाँ। देवराज इंद्र जकी बा अप्सरा उठे कह्यो के म्हारे हाथे चौपट खेलणो पड़ी। हाँ। बा ई अप्सरा देवराज इंद्र रे हाथे चौपट खेले। हाँ। पड़ी ने विचार देखियो रे, ओ, आ तो आपां ने कही के म्हारे हाथे चौपट खेलणो न काले आजो रा। हाँ। एन आप इंद्रलोक में आया तो या धके बैठी अठे चौपट खेले। ओहो। देखो तो खरी, इंद्र भगवान खिलाड़ी है, आ हली खिलाड़ी है। हाँ। कोनी इंद्र भगवान ने आ हराती वे तो पछे इंद्र भगवान कने हीकोड़ा वामण कहूँ कोम आई। हाँ भाई। बेताल कह्यो रे कठे इंद्र री अप्सरा न कठे धरती री स्त्री। उणमें तो रात दिन रो फर्क है। विक्रम बेताल ने कह्यो, बेताल म्हारी बात हुण, आ स्त्री तो मने जकी चौपड़ खेलण वास्ते आमंत्रित करियो हो, हाँ। बा हागी स्त्री है। हाँ। आ बीजी स्त्री नहीं है। हाँ। मैं हेंग ओळखूं इने। हाँ। मने सकल हूँ ठा पड़े के आ स्त्री बाई ज है। हाँ। तो हमें बे बारे ऊभा देखे, बा अप्सरा पासा फेंके और पहले दाव रे मों देवराज ने हरा दियो। ओहो। दूजो दाव नोकियो पन्नालाल, दूजे दाव में ही हरा दियो। देवराज इंद्र ने हरा दियो। हाँ। राजा विक्रम मन में विचार देखियो रे, ओपे तो अण कने चौपट हीखणे वास्ते आया हों। हाँ। अन आ ओपने तो आमंत्रित करिया है, ओपने तो हराई। हाँ। पण आ तो देवराज इंद्र ने हरावे तो ओपने आ कदी धारे। ओहो। अबे चौथो दाव नोकियो, उण अप्सरा कह्यो, हाँ। देवराज, मैं घड़ी घड़ी आपने हरावूं, हमें चौथी बार अगर आप हार गया तो मने देव कहूं। हाँ। देवराज इंद्र कह्यो, अगर चौथी बार मूं हार गयो तो थने पगों री पायलों और हाथों रा कड़ा दे देऊं। ओहो। उण होकारो भर दियो। हाँ। के देवराज, हुआ कईं कोनी, हमके हार गया तो मने पगों री पायलों और हाथों रा कड़ा दे दीजो। ओहो। अबे वो चौथो दाव नोक्यो है। चौथे दाव रे मों ज्यों बा अप्सरा पासा फेंके है नी, जका नंबर बोले इता इता नंबर उण अप्सरा रा आ जावे। ओहो। राजा विक्रम मन में विचार देखियो रे, आ इंद्र भगवान ने हरा दियो। हाँ। आ हमें ओपने तो आ जीतण नी दे। हाँ, हाँ। इंद्र हारन कह्यो, ले भाई, ए पगों री पायलों और हाथों रा कड़ा। कड़ा। हाँ। बे उण अप्सरा ने दे दिया। अबे। राजा विक्रम कह्यो, बेताल ने बेताल, आ ओपने मैं जीतण दे नी और बहुत दुख दे यार। ओहो। तो बेताल कह्यो, तो हमें करो कईं? विक्रम कह्यो, बेताल, म्हारी बात माने तो बे पायलों न जका कड़ा दिया है नी, हाँ। बे तू जा लेन आव रो और मने दे दे, पसे आपे बोला बोला अठूं हाल जाओ। ओहो। हमने इंद्रलोक में जाणी जरूरत ही कोनी, अठूं बाहरों हाल जाओ आपे। बेताल कह्यो, ए तो कोम म्हारा है। हाँ। मैं तो जान लेन आऊं रो, अदृश्य होन बने कईं ठा ई नी पड़े। हाँ। बेताल आपरो शरीर मिटा दियो। शरीर मिटान उठे बे पायलों न पड़ी ही नी कड़ा। हाँ भाई। दोई आप छुपान लेन आयो। ओहो। लान राजा विक्रमादित्य ने दे दिया। हाँ। राजा विक्रम बोने गेणे ने ले परान अच्छे रुमाल रे बोंधन आप है जो रवाने वे गया उठे। ओहो। उण अप्सरा उठे ध्यान नी दियो। हाँ भाई। अठी अठी जोयो, देखिया कोनी, बैठी पड़िया हुई। अब अप्सरा उठूं दौड़ी और इंद्र भगवान कह्यो, भाई ध्यान राखजे न, बो राजा विक्रम है, बहुत चतुर है, होशियार राजा है। हवे। और वो थने धारे नी। हाँ। अप्सरा उठूं रवाने हुई है, सीधी उण देवी रे मंदिर रे हामे जको महल बणावड़ो ना आपरे। हवे। उण महल रे मों बैठी। अरे। तो राजा विक्रम दिन उगते ही उठूं रवाने होया। हाँ। कह्यो अप्सरा कने जाऊं और अप्सरा में मने चौपट खेलणो है। हाँ। वो गहणो लियो रो कने रुमाल लियो। हाँ। एन अप्सरा रे उण महल रे मों पूगा। ओहो। महल रे मों उठे पूगा है। जान अप्सरा कह्यो, राजा विक्रम, आप पधारिया? हाँ। आप आया रा? आप भला आया। हाँ। तो आप बिराजो, बैठो हेठा और म्हारे हाथे चौपट खेलो। ओहो। तो राजा विक्रम बैठा बैठा मन में विचार कर चौपट रो पासो फेंक्यो है। हाँ। राजा विक्रम के, मने राते एक हपनो आयो। हाँ। अप्सरा कहे, थने केड़ो हपनो आयो? मने हपनो एड़ो आयो। हाँ। मैं रात रे हपने में देखी जण कोई थे न इंद्र भगवान दोई हाथे चौपट खेलो। हाँ। उण के, थने हपनो एड़ो कीकर आयो? अरे। तो के मने आयो। पसे कहूं, इंद्र भगवान ने थे घड़ी घड़ी हराया। हाँ। चौथी बार इंद्र भगवान थने पगों री पायलों न हाथों रा कड़ा दिया। कड़ा दिया। ओह। बा अप्सरा कह रे, राजा विक्रम, ओ हपनो तो मने आणो चाहिए। हवे। एन ओ हपनो थने आयो, गलत आयो। हवे। नी आणो चाहिए। हाँ। हमें राजा विक्रम तो उठे में देख्या। हाँ, हाँ। एन अप्सरा ने ठा नी पड़े, अप्सरा में धोखो होयो। हाँ। अप्सरा के, राजा, ओ तो हपनो मने आणो चाहिए, थोने आयो तो बहुत ही गलत आयो। हाँ। एन हमें अब चौपट खेलो। हाँ। तो राजा विक्रम उण अप्सरा ने कह्यो, हपनो ही आयो कोनी ने, ए पायलो किणी है? हाँ। बा पायलो देखिन के, ए पायलो तो म्हारी है। हाँ। और ए कड़ा किणा है? तो ए कड़ा तो म्हारा है। ओहो। तो आप कने कठूं आया? म्हारे कनूं कठूं आया यो? थू मने हरावण वास्ते आई है और अठे आन लोगों ने दुख दे। थारे में थने दंडित करो और इंद्र भगवान बुला और तने सजा दिराऊं। हाँ। उण अप्सरा हाथ जोड़्या, हे राजा विक्रम, म्हारी भूल वेगी, म्हारी गलती हुई, मने 100 ही गुना माफ कराओ। और दोते तरणो देन बा अप्सरा थोरो करण ढूकी। हाँ। इंद्र भगवान कह्यो के तू ध्यान राखजे, वो राजा विक्रम है। हाँ। और जकी जकी बात हुई, राजा विक्रम उणने माफी मंगा दी। और अप्सरा ने कह्यो, अप्सरा, हमें वो दरवाजो खोल। हाँ। अप्सरा कह्यो, भाई, वो त्रिशूल है जको म्हारे कोई सहेली ने दियोड़ो है। हाँ। तो राजा विक्रम कहे, बा मैं ले आऊं। राजा विक्रम हाथों हाथ जान रातों रात वो त्रिशूल लान दियो, ले हमें वो खोल। हाँ। तो वा अप्सरा गई है और उण दरवाजे रे माथे यूं त्रिशूल टस कीनो अन बा भींत एक पाए। ओहो। भींत एक पाए हुई, रस्ते रो आवागमन चालू हो गयो। हाँ। आवागमन चालू हुयो पन्नालाल। बा अप्सरा कहे, हमें मैं जाऊं देवलोक में। हाँ। राजा विक्रमादित्य कह्यो, ठहर, किणने पूछन थू अठे आई, हमें थू मने पूछन जावे? हाँ। म्हारी आज्ञा बगैर थू जा नी सके। हवे। थने मैं अठे बांधूं। हाँ। अप्सरा कह रे, मने माफ कराओ, म्हारी गलती वेगी, मने गुना माफ कराओ और मैं आपरी सेविका हूँ, मने जावण दो। अरे। इयों करन बा उठूं अप्सरा इंद्रलोक रे गई। हाँ। इतनी बात करन पूतली उण राजा भोज ने कह्यो, राजा, वे हा राजा वीर विक्रमादित्य। हाँ। इंद्रलोक री अप्सराओं सळने वास्ते आई, दास वणावण आई, फिर भी राजा वीर विक्रमादित्य उणने हाथ को आया नी। हवे। एड़ा राजा हा, वे हा पर दुख भंजन राजा। उण राजा री डोरी आप हालो, और वे राजा न्याय करता राजा वीर विक्रमादित्य, जेड़ा आप राज करो, तो अण सिंहासन ने माथे आप बैठ सको, नी तो अण सिंहासन ने माथे नी बैठ सको। हाँ। और राजा भोज उठूं पासा रवाना होया। हाँ। अन आपरे दरबार में आन बैठ गया। ओहो। तो राजा भोज अगले दिन जावे तो भळे बा पूतली आवे और डक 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 हंसे। राजा भोज ने एक राजा वीर विक्रमादित्य री और बात हुणावे। और अपणे हैंग भाईसणों ने हाथ जोड़ विनती है, आप सबने ये बातों जरूर सुणावा लो और आप इण चैनल माथे बहुत ही अच्छो प्यार देता रहो। इण चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ही वीडियो इण चैनल माथे हर रोज आपरे हमें पेश करिया करों और आप इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहिजो। ज्यादा हूँ ज्यादा अपणे दोस्तों रे हाथे आप शेयर करता रहिजो। और सब आपरो आशीर्वाद, आपरो प्यार, आपरो स्नेह है। और तो होकारा दे अपणे हाथे भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। पासा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर मारवाड़ी हुकारे बात लेन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।